पावर स्टार पवन सिंह कितना नरम दिल के बारे, कितना इमोशनल हो जाले फटाक दे अगर उनकर आपन बीती जौन कहानी बा जौन याद आवेला ओकरा के लेके उस चीज के लेके रउआ सबके हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह से मीडिया वाला जौन बा कि सवाल करत रहलन। सवाल कैला के बाद से पावर स्टार पवन सिंह के जीवन के बारे में जब बात कैला हन ओकरा बाद पहिलकी वाइफ जौन सबसे पहला वाइफ पावर स्टार पवन सिंह के रही उनका बारे में जब बात भइल पावर स्टार पवन सिंह के आंख से आंसू आ गया। रउआ सब हई वाला वीडियो देखी। यानी कि आप मेरे जीवन में एक रिश्ता ऐसा बना तो उस रिश्ते को अपनाने में क्या बुराई है? सर वो कैसे अपना सकता हूं, वो इस धरती पे वो है ही नहीं। अगर वो धरती पे होता तो शायद उसके लिए मैं अपने आप को बेच देता, बट उसको जरूर अपना लेता क्योंकि वही मेरे जीवन में एक सच्चा मिला था। सॉरी सर। अब रउआ लोग के पता चल गई होई कि पावर स्टार पवन सिंह कितना नरम दिल के आदमी बाड़न। देखी रउआ के हम बतावत तनी कि इंसान अगर केहू के संगे कौनो ई कैला के बाद से भी अगर आदमी के हो जाला तो आदमी कहेला कि भाई टूट गया, ई हो गया, वो हो गया, लेकिन उतना टेंशन के बावजूद अगला अगर हमनी सन के इंटरटेन करावत रहा, हमनी सन के हंसावे खिलावे खतरा, हमनी सन के एंजॉय करे खतरा, अच्छा अच्छा गाना देता रहे तो कहीं ना कहीं भाई अंदर दर्द जौन बा की छुपल बा। ओकरा बीच में ही बहुत लोग जैसे कि उनकर वाइफ ज्योति सिंह बाड़ी दूसर की वाइफ, ओकरा बाद ई कोई गो मैटर के लेके उपटावत रहेला लोग, अक्षरा सिंह बाड़ी इनकर मैटर अलगे उपटत रहेला। तो बहुत सारा जौन बा कि पावर स्टार पवन सिंह के झेले के पड़ेला, सब कुछ देखे के पड़ेला। सब कुछ देखला के बाद से जौन बा कि पावर स्टार पवन सिंह एकाध गो जौन बा कि वो बीच में गाना बजाना भी जौन बा कि वो टाइप से कह दिले जौन की याद जौना में उनकर छुप रहेला। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के सबसे पहिलका जौन शादी रहे वो लव मैरिज शादी रहे। बहुत बेहतरीन लड़की से शादी भय रहे जौन की इंडस्ट्री में ना रहत रही, इंडस्ट्री से अलग, उनका इंडस्ट्री से कोनो लेन देन ना रहे। बता दी कि पावर स्टार पवन सिंह आज वो अपन पहिल की वाइफ के लेके आज आंख से आंसू उनका गिर गई। ओकरा बाद बहुत सारा बात भी भइल बा, उनमें पूरा वीडियो हम देखा नहीं की पावत। तो एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के आज हथियार गाना जौन की रिलीज भई रहा सुबेरे, फाइनली ये बार ले 1.5 मिलियन गाना हो गई बा। बहुत बेहतरीन गाना बा, बहुत अच्छा आशीर्वाद प्यार दुलार पूरा जनता के मिल रहा बा, पूरा पब्लिक के मिल रहा बा। तो एक खातिर पावर स्टार पवन सिंह के पूरा टीम के बहुत बहुत धन्यवाद, ताकि इतना अच्छा अच्छा गाना रउआ सब बना के भोजपुरी इंडस्ट्री के देता नहीं, भोजपुरी इंडस्ट्री के बड़ा करावे में रउआ सब लागल बानी। एही में बहुत सारा लोग जौन बा कि आपन रोटी सेके के फेर में लागल बा, आपन पावर स्टार पवन सिंह के बारे में गलत बोल के, गलत न्यूज बना के, गलत कुछ शब्द बोल के कुछ पब्लिसिटी करे के फेर में पड़ल रहेला। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के मुंह से आज ले रउआ सब केहू के बारे में कोनो प्रकार के आपत्तिजनक बात ना सुन ले। कब बहुत ज़्यादा जब खिसियाले तो ये कहन कि पावर एजी से शुरू होला एजी खत्म। चाहे मंच पर ऐसे सब जाने दो यार, जो बोलता है बोलने दो, जो करता है करने दो। तो ये पावर स्टार पवन सिंह के यार बड़प्पन है। आज तक ले केहू के बारे में पावर स्टार पवन सिंह ना बोले ले। हमारे खेसारी लाल यादव बड़े पवन सिंह के बारे में कितना उल्टा पुल्टा गलत सलत बोल दिले, ओकरा बाद भी पवन सिंह कबू उनका बारे में गलत ना बोल सकता, मेरा छोटा भाई है जाने दो, मैं ये है जाने दो। तो ये सब पावर स्टार पवन सिंह ही कर सकता है, दूसरा के बस के बात नहीं है। तो हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जौन बा की फाइनली गाना हथियार जौन बा की रिलीज हो गई बा। बहुत अच्छा रिस्पॉन्स बा, 5 नंबर पर ट्रेंड अभी कर रहा बा। रउआ सब एकदम इतना मेहनत करी जे काल सुबेरे ले 1 नंबर पर ट्रेंड करे के चाहिए गाना। आ खूब प्यार दुलार पावर स्टार पवन सिंह के दिलो जेंगा देता नहीं लो। बाकी पावर स्टार पवन सिंह के जीवनी जौन बा की कबो पावर स्टार पवन सिंह के जुबानी ही सुनल जाई हमरे चैनल पर। जब भी मौका मिली हम पावर स्टार पवन सिंह के इंटरव्यू करें, रउआ लोग के एक एक बात जौन बा की पवन सिंह से पूछ के एक एक बात रउआ लोग के सुनवाएम। काहे कि जैया हम इंटरव्यू पावर स्टार पवन सिंह के करम तो यह एकदम बेहतरीन सवाल पूछब। काहे कि भाई आज तक ले केहू अच्छा सवाल उनका सब पूछला ही नहीं है। तो रउआ सब मिले खूब वीडियो को शेयर करें, लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करें। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।